उठाइए ना। हेलो, हाँ, कौन? मैं मंदाकिनी बोलत। काबर लगाए हस? तोर लंग बात करे बर, अउ प्यार करे बर। सही मा? कौन है दीदी? अरे कुकुर, शरम नहीं आगे? काकर फोन आहे जी? अरे वो यमलोक ले ना, यमराज के फोन आए रहिस हे वो। ओ काबर लगाए रहिस तोला फोन? वो का है ना, यमलोक म सेप्टिक धोवइया महिला कमी पड़ गए हे, तो वो तोला बलावत रहिस हे। ले चल, कपड़ा मन ल उतार। अभी मजा आएगा ना भिड़ू। 36 लाख के पोलका तोर, 16 के। ए, का करत हस तैं? इही त केहेस का वो कपड़ा ल निकाल के। अतरे रोगहा, पानी गिरने वाला है, जा कपड़ा मन बाहर में सुखाते, ओला निकाल के लाबे करा। समझे वो फोकट नदान तोला। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। हम कुत्तों से बात नहीं करते। अउ भाई, का करत हस? बस, ये दे मंदोदरी के कपड़ा तो निकालत हँव यार। वाह भाई, वैसे मस्त काम करत हस। वैसे भौजी कहाँ हे? कैसे देवर जी, का हाल चाल हे? कैसे भौजी, का करत हस आजकल? ए दे फैशन डिजाइन बस करत हँव आजकल, अउ का करहूँ? हैं? मतलब? जेन लड़की मन बोलथे ना कि मैं शादी के बाद फैशन डिजाइन करहूँ, बाद म ओही लड़की मन ह अपन मोहल्ला के महिला मन के साया अउ पोलका ला 40-40 रुपया म खिलथे। चोरी चोरी दिल तेरा चुरा। अउ देवर जी, पाँव परत हँव। वाह, गोड़ा तरी खुश रही भौजी। अउ देवर जी, त तुँहर गर्लफ्रेंड के का हाल चाल हे? का बतावँव भौजी, काश मोर गर्लफ्रेंड ला पता रहितिस कि मैं ओखर बॉयफ्रेंड हँव। वैसे सुन ना भौजी, तोर दिल काखर पास हे? मोर फेफड़ा के पास। वैसे एक बात बोलँव देवर जी। हाँ, बोल ना। तैं है ना, एकदम अनरोमांटिक टाइप के आदमी हरस। त ले तो चल मोर बर एक ठो एकदम मस्त वाला रोमांटिक वाला शायरी सुना तो। त सुन भौजी, अर्ज करत हँव, चप्पल टूट जाए ना तो जुड़े नहीं जाए, चप्पल टूट जाए ना तो जुड़े नहीं जाए, अउ कहूँ पापा के परी ना मोटा जाही ना तो उड़े नहीं पाए। अरे कुकुर, रुक तो, अभी बतात हँव मैं। पकड़ दो जी, पकड़ ले। इतने तेजस्वी लोग हैं हमारे। समझे वो फोकट। ए दई, ए का होगे जी? अरे का बतावँव अब तोला वो, अब मैं अपन ओतका झन गर्लफ्रेंड ला का मुँह देखावँव, मैं तो मुँह देखाए के लायक ही नहीं रहे हँव। मतलब तोर अउ गर्लफ्रेंड हवय? अरे नहीं रे पगली, मैं तो मजाक करत रहेंव। वैसे एक बात बोलँव, अरे शादी करना है तो खुद के गर्लफ्रेंड से कर, दूसर के गर्लफ्रेंड ले तो दाई ददा ह करवा देथे। अरे भड़वा नहीं तो, तोर असन इंसान ला ओ तरिया दिखत हे। हाँ, तो मैं डूब के मर जा कहिबे। नहीं, ओ जो तरिया म खंबा हवय ना, ओमा फांसी लटक के मर जाना चाहिए, मर जाना चाहिए, समझ गए? अब ऐसे सुन ना। काय? तोर हाथ एकदम साफ हे का? एकदम साफ हे। त सुन ना, मोर नाक म थोड़ा खुजली होवत, खजवा देबे का? भाग रे कुकुर, शरम नहीं लागे तोला? ये पगला, अरे पगला रे। मैं टूरा चाय वाला। चैन हो, चैन हो मेरे दिल का। संगवारी हो, हमन गरीब घर के लइका हन त का होगे? कोनो पैसा वाले टूरी ल पटा के अमीर बन जाबो। गुलाबी होगे तोर गाले ह। कैसे बैठे हो रे? ये तो भाई कुलक भर बैठे हो। अबे छोकरी नहीं पटत हे त डोकरी ल पटा लेथन। अबे छोकरी नहीं पटत हे त डोकरी ल पटा लेथन। रखे प्लेन के पौवा, चल आधा आधा मार लेथन। अच्छा बेटा, तोर दाई कसम। आशिक आवारा में। आजा ना गोरी अब झने तरसा। कोने धुर्रा डार दिस रे? ये शक्ल देख के प्यार नहीं होगा, क्या होगा? कइसे रे कंडील मुकान के टूरा हो तुमन, देख ताक के बइठे नइ सका का रे? अब तैं ह चल एती, जल्दी नहा के आ, नाश्ता करबे। यहाँ दे, तोर दाई कसम। वइसे का बनाए हे भाई भौजी हे? मैगी बनाए हे यार। अबे, मैगी उगी मत खाए करा। का मैदा रहिथे ओमा, पेट पिराथे ओमा। अब एला पियत हस त कुछ नहीं होय। ये ह अच्छा चीज हे। समझे वो फोकट नदान तोला।